तो प्यार तनी कुछ अलग रहेला। साल भर बीती तो वैसे 1 पॉइंट कम हो जाई, 2 साल बीती तो 2 पॉइंट कम हुई, मतलब 3 साल 4 साल बीतत बीतत धीरे धीरे दूरी बढ़े लगेला, रेट चेंज हो जाला। कौनो मेहरारू अपने मर्द से कहलस कि सुना दिन ब दिन तोरे अंदर बदलाव भइल जात है। मर्दा हंसे लगल कि होई देखा तोरे दिमाग में गलत फहमी भर गई है, यहाँ काम काज से फुर्सते ना है। तब मेहररुआ कहले हिया का कहलस ए राजा पहिला लियो न नाही माने ए हो अपना हरि के गोरे लेखा जाने